पूजा शुरू भइल काहे छनर मनर करेलू मैया जी के भगवती में ध्यान नची धरेलू ए पूजा शुरू भइल काहे छनर मनर करेलू मैया जी के भगवती में ध्यान नची धरेलू भगवान के चुआता पसेनवा बेनवा डुलाइए देता हो ना ए राजा हो मैया के पंडाल में कूलर लगवाइए देता हो ना ए राजा हो मैया के पंडाल में कूलर लगवाइए देता हो ना अरे लगा देना कि चंदन अगरबत्तिया तू थरिया में धइले नासी बाड़ू माई दादा बाड़िया के ध्यान वाला गइले कहां बाड़ू काहो ध्यान तोर केने बा कि चंदन अगरबत्तिया तू थरिया में धइले नासी बाड़ू माई दादा बाड़िया के ध्यान वाला गइले कहां बाड़ू गमा छटुलावतार पंडित जी उपाय लगवाइए देता हो ना ए राजा हो मैया के पंडालों में कूलर लगवाइए देता हो ना ए राजा हो मैया के पंडाल में कूलर लगवाइए देता हो ना अरे बड़ा गर्मी होता हो म्यूजिक डायरेक्टर इनके नीरज सोनी सारा कमया जकल बाडूल परवाह तू तो भइल गड़बड़ हो जाई जे कुछ छूट जाई पूजा तोहर कइल राइटर सोनी सारा कमया जकल बाडूल परवाह तू तो भइल गड़बड़ हो जाई जे कुछ छूट जाई पूजा तोहर कइल जना दीवाना मधु से जगरत करवाइए देता हो ना ए राजा हो मैया के पंडाल में कूलर लगवाइए देता हो ना ए राजा हो मैया के पंडाल में कूलर लगवाइए देता हो ना अरे लगा दी ना सुन मिली अरे पूरा इंडिया हिली बाबू खाली तू देखत जा मैया के पंडाल में कूलर लगवाइए।